जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सबके एक अउ नवा ब्लॉग वीडियो में। तो सबसे पहली मोर यूट्यूब के जम्मो तिजहारिन बहिनी दीदी दाई मन ला तीजा तिहार के ढेर सारी शुभकामनाएं। आज हरे करू भात के दिन। आज के दिन जम्मो घर में बनथे करेला के सब्जी अउ करू भात खा के बेटी माई मन रहिथे तीजा के उपवास। तो मैं तो अभी अकेला हूँ संगवारी हो, ना कि मोर बुआ मन आए हे अभी, ना कि दीदी मन आए हवय। आज आने वाला हवय बुआ मन ह, अउ मोर जो बड़े अम्मा के बेटी हे, ओमन ह तो तीजा तिहार में नहीं आवे। ओमन ला लड़थव घलो मैं ह, कइसे तुमन आथव, कुछ कार्यक्रम होथे त अउ राखी बर, लेकिन तीजा तिहार में नहीं आवा ऐसे करके। अउ छोटी दीदी चल दिही स्कूल, आही, ओकर बाद शाम के लगना हे संगवारी हो सबके हाथ में मेहंदी। सोचत तो हूँ कि दोनों हाथ में लगवाओं करके, लेकिन मोर बेटू अगर लगवान दिही तो लगही संगवारी हो। अउ आज ही होवत हेवय यहाँ हरि कीर्तन शुरू होवत हेवय। आज शुरू होथे, मतलब 24 घंटा के रखे हे, कल खतम हो जही। अब एक कोती ये बेटू ल देखो कइसे खेलत हे ला, काबर कि संगवारी हो सब्बे तो भाभी मन ह चल दी हे गाँव, जतका भी भतीज हे ओमन भी ओकर संग म चल दी हवय। ए ह हो गे अकेला, कुणाल भी ह काली के चल दी हवय। तो एला लगत हे अस्कट, है ना बेटू? तो यह कुछ टाइम मोबाइल देखथे अउ कहिथे लास्ट म पैसा दे, दुकान जाहूँ, ऐसे करके। ऐसे तो एकर काम चलत हे। बाकी देवांश बेटू अभी सोए हवय, तो कुछ टाइम बाद में भाई निकलही, बुआ मन ला लाए बर जाही। लगभग आधा घंटा लगही पहुँचई ह। हाँ, आधा घंटा लगही, रोड खराब हे ना। हाँ, तो आज धूप करे संगवारी हो, ये देखो, कई दिन बाद में आज धूप निकले, फिर भी बदली बदली टाइप के हल्का हल्का। ये देखा से अपन पता चली, देखो ये धूप है ना? कहाँ, काय हो गे? अरे, मैं कुछ हो गे का, एक डर रहा था वो। तो अम्मा भी परेशान हे संगवारी हो, काबर कि आप मन ला बतात हव, बताना तो नहीं चाहत रहे, अउ लेकिन अब सामने में भी अम्मा बोलिस हे, आप मन ला सुनाई दिस कि नहीं सुनाई, से बात मैं आप मन ला बतात हव। आज ना संगवारी हो, ये जो कोटना हवय, ओमा डलाए हवय भात, साग नो हे दाई, भाते भरे। तो एमा डलाय रिहिस संगवारी हो भात, तो ये ठुआ करे हवय, तो बतात हव आप मन ला। एमा ना कोई भात डाल दिए हवय, अउ हमर तीर तार के ना, मतलब पूरा दोनों घर चाची मन सो, अउ ये घर के दाई सो, अउ ये अगल बगल अउ बाबू चाची मन के घर के, मतलब सब सो पूछ डरिस कि मतलब कोई भात डाले हव का कोटना में, ऐसे कहिके, तो कोई नहीं डाले हन कहत हे संगवारी हो। तो अम्मा कहत हे भैंसी गाभिन हेवय, thank you, भैंसी गाभिन हवय, तो ओला खवावा धन मत खवावा ऐसे करके, तो चाची मन कहिसे कि ठुआ कर दे, मतलब धरती में डाल दे, ओकर बाद में खवा देबे, कहीं नहीं हवय ऐसे कहिके। तो उही से ओकर अम्मा परेशान रहिसे कि गाभिन भैंसी हे, खवा कि नहीं खवा, खवाए कि नहीं खवा, ऐसे कहिके। अउ पता नहीं संगवारी हो, आसपास के मन कोई डाले नहीं कहत हे, अब कौन आके डाले हे पता नहीं, समझ से बाहर हेवय। हर्षित हे बाबू मन घर ले लइस हवय फूल, वही देवत हेवय। गाय गरुआ के आए के बेर होगे संगवारी हो। ये दे, आज बहुत लेट म ढिलाइस हेवय गाय गरुआ ह। अउ नहीं, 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 मत कर, गिर जाएगा, गिर जाएगा लल्ला। ये दे, आप ही दियो हो, आप ही को फूल। अम्मा ह ना उही म, ए तरफ इधर हमर जीजा श्री। तहूँ तीजा माने बर आए हस? बता ना, तीजा माने बर आए हस? हाँ। अच्छा, वो करू भात खा के उपास रहिबे काली त। खवाहू त तो। हाँ, हमन खवाबो संगवारी हो, अब देखा जीजा खाथे धन नहीं खाए, उपास रहे परही, काबर कि वो उपास रहे बर, हाँ, हमन मन खवाबो, ठीक है। हाँ। भाई चल दिस बुआ मन ला लाए बर, अउ मैं हा ला लिया संगवारी हो ये करेला, अभी ये ला काटना है। अगर देवांश रोही तो करेला सब्जी ल अम्मा बनाही, अउ नहीं रोही तो मैं बनाहूँ। अरे दे में, दे में सिकारी। देख, अब कैसे करत करत दे में आगे। एक पैता होही तेकर बाद में बाउंड्री बाहर। ले अम्मा, ले वो, ले वो, ले, ले वो। एक पूरा बाहर हो जाई का हो, कैसे करथे सही में। देख, ऐसे सुताथे ना, देखी बराई, देख ना कैसे करत। देख। लाइव प्रूफ देवत हूँ मैं। हाथ से दवाई। देवांश, ए देवांश। ये पीछे को जाके मन एतिया। देख, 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 पीछे को कैसे। तरफ हमर भाई खाथे खुरमी सलोनी चटनी खा रहे का। अब इधर अम्मा करत हे कर अंजन बांजन देवांश के, है ना वो? हाँ। है ना बेटू? पोरा तिहार बर मैं ह नहीं आ रही हूँ, तो ये रे संगवारी हो पोरा तिहार के बइला। ए देखो, एक ठो फूट गे, एक ठो बचे हवय। हर्षित जो कि खेलत हे, एकर बांधे के जुगाड़ लगात हे। अउ मैं लाले संगवारी हो थारी, अउ ये मन ला काला काटे बर, ये ला का चीज बनना है, मैं बता, कटुआ कि तलवा? मैं नहीं जाना भैया, तन तय बता, कटुआ बनही कि तलवा बनही, तन ओकर हिसाब से मैं काटहूँ। बहुत अकन हे, वो तो दोनों में ठीक लगही। कोई भी प्रकार से बना करेला, जेकर नाम करू तो लगबे करी संगवारी हो, करेला ल कुछु करके बना। अउ कड़ुआ ही रहिथे तभे ओकर स्वाद रहिथे। करेला में भारी गुण हे, एंटीऑक्सीडेंट पाए गए हे। हाँ। बहुत गुण हे करेला में। हाँ। चलो का। ये पेपर देखने लिखे। छोल दो एला, थोड़ा थोड़ा छील दो धन इसने। हैं? त जब छोल छोल छोले रहे त करी नहीं लागिस। हाँ। अब थोड़ा बहुत कैसे कड़वा नहीं रही। अब बेटा, अब क्या क्या लिया भाई, कुछ नहीं बताया। चाची जाली संगवारी हो अपन मइके एदे। अउ चाचा हे? हाँ, त बस आहा है। बस आहा नहीं, तोर भैया उही मेर हे। त हमरा है। हमरा। तहर कौन दिन आबे? अब मैं फरहार के दिन आहा, नहीं तो दिन नहीं आहा। परन दिन, इतना रन दिन। हाँ। जा फटफट म तैयार होइसे। संगवारी हो, जेकर इंतजार करत रहे ना, मन आ गए मोर बुआ के बेटी। ये दे। बने करे, इहीच ला लाबे के कहत रहे दीदी। बस नहीं आए। तुहीच लाबे कहे, तुहीच लाबे कहे, हाँ। चलो, चलो, चलो भाई। खेलत हे अंगोस। त मैं कहत हवे ला, आदर्श संस्कार आही, तेकर सो खेलबे। अइसे कहिके अतियस के टिया दिन भर सुते नहीं दीदी ये ह। ओ दे, अब खेलबे ओकरे सो, हैं। खुश रही, आनंद रही, ते तरफ आगे संगवारी हो मोर बुआ वाला। रद्दा देखत रही। नहीं देखे हो, देखा ना बजे सनी भाई के देखी त आवा हम बुआ कहीं, कहीं, हाँ, कहीं के मन देखबे नहीं करत, हाँ, हाँ। अभी चल बोल फिर। हाँ, अभी चल बतावत रही। दीदी हम लेके आए संगवारी हो साड़ी, आवत आवत अपन अपन तीजा पोरा के दीदी, उहाँ के गणेश के घर पहिने वाले अपन। दे साड़ी दे। दे दे तो अम्मा। तेला अभी जैसे हो बेटी है ना। हाँ। अपन बर लेही संगवारी हो ये वाली साड़ी। कैसे बताऊँ आप मन? नानी भाई कहत हे, समर के मदद से नहीं पंजाबी दुकान में ठीक है, तो एक रेट देखो भाई, और इसको तो ये दुकान में देखिए, काम कर। हाँ, ये नीचे नीचे में बैठाई करत हे, वो होती अब कुर्सी जमे मारे ही। ये रहा दूसरा साड़ी। मस्त है, यही पैटर्न है दीदी, दिखत ते नहीं है, ओपन करके नहीं देखा था। मस्त है, कलर घला है, इस तरह साड़ी है। बेटू सो गए संगवारी हो, ए तरफ बुआ मन लाए रहिस हे केरा से गोती रख देथे। करेला ला काट लिए मैं। अम्मा आग जला लिए संगवारी हो, देवांश सो गे त मैं बनाहूँ सब्जी। नहीं लागा, नहीं लागा, चल। दे अम्मा ओला काटत हे प्याज ला, आगी जल गे हवय। चलो बनाए के बाद आप मन ला दिखाता हूँ, बने रहा अपन वीडियो में। बन गे संगवारी हो करेला आलू। ये देखो। करेला आलू सब्जी। गे हे अभी ओखर के चाची दीदी मन घर नेवता दे बर, बुआ मन भी ये दे बैठे हवय ए तरह। एका करके जाबो सब घर, है ना। मन आगे संगवारी हो अपन चाची मन घर, अभी करू भात खाए बर। सबसे पहले आथन ए तरफ बैठे हे दे बुआ, बड़े मम्मी, ए तरफ दीदी बैठे हे, लइका मन तरफ ए दे टीवी भी देखत हन हमन हा। अउ देवांश बेटू हा अपन नाना से खेलत हे, कोती कमरा में हवय ओहा। अउ हर्षी तो कोती बैठे हो दे, चाची निकाले बर गे हे। चलो, शांत बैठे, चिल्लाए, चुप बैठे रहिबे कहीं हा त, ए कोती। ते चाची चटाई उटाई निकालत हे। कटुआ बनाए हे कि का बनाए हे चाची? हाँ। ए तरफ आज तो सब घर ही सब्जी संगवारी हो, करेला, झुटिया। तो ये रहे संगवारी हो चाची मन के किचन, जो कि दे, है ना, आज जाके अपन देखे हो पूजा वाले वीडियो डाले रहे मैं, है ना, ओमा। तो एमा मोला बुलाथे, खेलत हे, हंसत हे हर्षित हे। वही मेरा, वही मेरा चला। चटाई उटाई बिछा रे, चल। नहीं खाता, चल। आई मन देत रहिस हे खाना, ओकर बाद में अम्मा घलो आही। काबर कि ना, काला थी चावल, हमर सब्जी लेके रखा पहले। दे सब्जी अपन अपन निकाले एक ठो। ए दीदी, दे मैं निकाल दे। सब सबेर रख दे। कम कम कर, ज्यादा ज्यादा ही तब हो। अभी दू तीन घर अउ खाही। मिर्ची है का? मिर्ची तले का जी? हाँ, वही मेरे अभी चेक निकाले रहे। अब दाल निकाला जाता है। मिर्ची। चलो, आज आगी नहीं करे था, देखने में रखते हैं। कम होथे तेकर सेती। चलिए संगवारी, हमर मन के खाना, अम्मा नहीं आए हवय। करू भात। तो संगवारी हो, बाकी बुआ मन, अम्मा मन, बड़े मन सब खात हवय। अब बेटू के नाना पाए हवय दे, अब या सुतत हे संगवारी हो। ये दे आँखी छोटे छोटे हो गए, इसने वो भी तेकर सेती। छोटे छोटे हो गए। हाँ, ये दे नाना सुती ही हो, हाँ। चलथन एती बर, चाची भी आत हे। संगवारी हो ये घर, अब चलो यहूँ खाना वाना निकालथन, ओकर बाद आप मन ला दिखाथन, है ना? घर से जाथन संगवारी हो, अब बड़े मामा मन के घर। संगवारी हो, बड़े अम्मा मन के घर में माखी मन आवत हे। बाबू मन घर के फूल दिखात हे संगवारी हो, आप मन ला रात के देखो, ये दे, मैं मिलने। अउ ए पार हे, ये दे, का बढ़िया, अभी रात के दिखत नहीं, दिन के आप मन ला एक ठो वीडियो में दिखाऊँ मैं, हाँ। बड़े मम्मी बनाए संगवारी हो तलवा करेला। तलवा छोटे वाले करेला हरे। पहुँच गए संगवारी हो बड़े मामा मन के घर, ए तरफ सब जने बैठे हैं खाए बर, ए तरफ खात हे। अब बुआ कहाँ है? हाँ, तने खात हस? हड़बड़ी में हमन ला आए ल पड़ी संगवारी हो घर, दिमाग बहुत ज्यादा रोवत रहिस, अभी अम्मा धरे हवय, चुप तो हवय। ये देखो, ये दे, सपटे हे। तो मेहंदी त नहीं लगाए, काबर कि छोटी नोनी चल दिए हवय अउ मामा गाँव, तो कालीच लगही संगवारी हो मेहंदी। तो बस कल के व्लॉग में मिलथन, आज के वीडियो यहीं तक के हे। नहीं, परसों है, तो मिलबो संगवारी हो नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।